नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्त्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्य आरामे अतगो अन्यतरा देवता भिक्खन्ताय रत्या भिक्खन्तवन्ना केवलकप्पं जेतवनं भोपादित्वा येन भगवतेनुपसङ्कमित्वा भगवन्तम् अभिवादित्वा एकमन्त्रम् अट्टासि एकमन्त्रं पितृगोता देवता भगवन्तं गाताय अज्जपासि बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयन्वाकं प्रमाणा सुत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम् पतिरूपदेशवासो च बुद्धे च कथपुण्यतात् सम्मापनिधि च एतं मङ्गलमुत्तमं बहुसज्जं च शिक्वं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च आवाचा एतं मङ्गलमुत्तमं मातापितो उपट्टानं पुत्रदारस्य सङ्गमो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमं दानं च धम्मचर्या च ज्ञातकानां च सङ्गमो अनवर्ज्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमं आरति विरति पापा मद्यपाना च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमं गारवो च निवातो च सन्तुष्टि च कृतज्ञता बालेन धम्मश्रवणं एतं मङ्गलमुत्तमं कान्ति च सोऽवचस्सता समनानां च दर्शनं बालेन धम्मसागच्छा एतं मङ्गलमुत्तमं तपो च ब्रह्मचर्या च हरियसच्चानदर्शनं निब्बाणसच्चिक्रिया च एतं मङ्गलमुत्तमं बुद्धस्य लोकधम्मेहि चित्तं यस्सनकं प्रति अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं एतादृशानि कृत्वान् सब्बद्धमपराजिता सब्बद्धशुद्धिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमं तेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तभ्येव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सखच्च शृण्वन्तु भासितं तस्मै भूतानि तामेत तभ्ये मित्तं करोत मानुषिया पदाय दिवाचरतो
ये बलिं तस्मायिने रक्षत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाहुरं वा सज्ञेतु वायं रत्नं पनीतं ननो समं हत्ति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो कयं विरागं नमतं पनीतं यदज्जगासक्य मुनि समाहितो न तेन धम्मेन समद्धि किञ्चिदं विदं मे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो यं बुद्धसेट्टो परिवन्नहि शुचिं समाधिमानं तरिकन्यमाहो समाधिना तेन समो न विद्यते इदं विदं मे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो ये पुग्गला अष्टशतं प्रसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिन्नानि महाफलानि इदं द्विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो ये सुपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं नीते भक्तिपत्तामतं विकाय लब्धा मुदानि भूतिं भुञ्जमाना इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो यदिन्द्रगिरो पटविंसितोऽधिया चतुर्विवादेऽपि असम्पकं यो ततोपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसत्यानि अवेच्य पश्यति इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरत्वेन सुदेशितानि किञ्चापि देवं त्रिपुरप्रमत्तारते भवं अक्रमं आदियन्ति इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो दर्शन सम्पदाय तयास्तु धम्मा जहिता भान्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितं च शीलब्धतं वापि यदज्जि किञ्चित् ततो अपाये च विप्रमुक्तो जजाभिटानानि अबभ्भो गातुम् इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो किञ्चापि शोकं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा बभ्भोतो तस्य पटिच्छादाय अबभ्रतादिष्टपदस्य उत्थायितं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो अनप्पगुम्भे अता पुस्सिखग्गे गिम्मानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशैनिवानगामिं परमं हिताय इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो अरोहरञ्जो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरं अदेशैतं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्ति होतो कीनं पुराणं नवं नक्तिसम्भवं विरक्तचित्तायतिके भवन्निन्दे कीनबीजाविरुल्लितं दानिब्बन्ति धीरायतायं प्रदीपो इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन
සච්චේන සුවත්ති හෝතු යානිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තනික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තනික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තනික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්ති හෝතු ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛා උපසමින්තු තේන සච්ච වජ්ජේන භයා උපසමින්තු තේන සච්ච වජ්ජේන රෝගා උපසමින්තු තේ කරණීය මත්ත කුසලේන යන්තං සන්තං පදං අபிසමිච්ඡ සක්ඛෝ යෝච සෝජෝච දුවචෝ චස්ස මුදුවනති මානි සම්තොස්ස ගෝච සුපරෝච අපගිච්ඡෝච සල්ලෞක මුත්තේ සම්දින්ද්‍රියෝච නිපකෝච අපගබ්බෝ කුලේසු අනනුගිද්දෝ නච බුද්ධං සමාචරේ කිංතියේන රින්නෝ පරේ උපවදෙයුන් සුඛිනෝ ආකේනිනෝ හුන්තු සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේ චිපාන භූතත්තේ දසාවාතාවරාවා අනවසේසාදීගාවායේ මහන්තාවා මජ්ජිමා රස්සකානුකතෝලා දිට්ඨාවායේ වද්දිට්ඨායේ ච දුරේ වසන්ති අවිදුරේ භූතාවා සම්භවේ සීවා සම්භේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා පරං නිකුබ්බේත නාති මන්නේත කත්තතිනං කං දීව්‍යාරෝසනා පටිග සංඥානාඤ්ඤමඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතායතානියං පුත්තං ආයුතායේක පුත්ත මනුරග්ගේ මම්පි සබ්බ භූතේසු මාන සම්භාවයේ අපරිමාණං මෙත්තං සබ්බ ලෝකස්මින් මාන සම්භාවයේ අපරිමාණං උද්දං මදෝච තිරියං ච අසම්බාධං අවේවං අසපත්තං දිට්ඨං තරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාවතස්ස විගත මිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මමේතං විහාරං ඉදමාහෝ දිට්ඨිං ච අනුපදම්ම සීලවා දස්සනේන සම්පන්නෝ කාමේසු විනය්‍යගේ දන්නයි ජාතු ගබ්බසේයං ගුණරේදීති තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ හෝතු සබ්බදායේ තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ හෝතු සබ්බදායේ තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ